ॿिया मरकज़ी दोस्तों प्रोग्राम के ऑर्गेनाइज कंदड़ असद सिंधी साहब, इनायत कुनियल साहब, वी सारी टीम कॾहिं कॾहिं माण्हू सोचींदो आहे त माण्हू छा चवे, माना ॻाल्हाए छा ॻाल्हाए, कंहिंजी फोतगी ते वञे आहे त कॉन्फ्रेंस जलसो आहे, कंहिंजी मैयत ते वञे जीअं सवेल साथी ज़फ़र लाड़ जे ऐं इनायत जे वालिद जे ऐं असांजे सोजर भाउ जे फैज़ मोहम्मद सोजर ॻोठ में वञणु थियो या शौकत तुने साहब वटि वञणु थियो त उते पोइ मौज़ू को ॿियो छेड़िजे, उन मरहूम जो ज़िक्र करे हुननि खे वरी उहा यादगिरी ॾियारिजे, ज़फ़र लाड़ जे बुज़ुर्ग पीउ खे अखियुनि में वरी ॻोढ़ा भरिजी अचनि। त सिंधी माण्हुनि वटि वेंदो आहियां, पोइ चवंदमि कॾहिं मन माकोड़ी, कॾहिं कीअं शींहं, कॾहिं मूड सुठो हूंदो आहे, माण्हू गाॾी में को दोस्त चर्चा वर्चा ॿुधाईंदो, को सुठो गानो मेहदी हसन जो, को लता मंगेशकर जो ॿुधंदो वेंदो आहे, उस्ताद जुमन जो, त पोइ माण्हू जो मूड थोरो हटी वेंदो आहे, पोइ माण्हू ॿी ॻाल्हि कंदो आहे। कॾहिं वरी वेठे वेठे कोन पोड़ियूं मायूं हूंदियूं आहिनि, उन्हनि खे ओचितो पंहिंजो फोटो यादि अची वेंदो आहे, पुटु मरो यादि अची वेंदो आहे, वरी उन कैफ़ियत में ॾुख जे में हली वेंदियूं आहिनि। पूरनि में हलियो वेंदो आहे। मूं सोचियो पियो त हिननि दोस्तनि सां छा ॻाल्हायां, नसीराबाद जी ॻाल्हि रुॻो कोन्हे, नसीराबाद में बाबा माच कयो, हिननि ॿारनि खे माच कयो, ऐं जेके माच कराइण जे पाण वरी जेके पाण गोड़ कनि उहे बि ईअं न कनि। त माण्हू छा वञी छुल में चए या नंगर पार्कर में छा चए, हिकिड़ा माण्हू वार अणभा, फाटल जुतियूं, स्कूल आहिनि कोन, अस्पतालूं आहिनि कोन, पाड़ेसरी ज़िले लाड़काणे में माण्हू मेडिकल टेस्ट कराइण वञे त एड्स जी बीमारी खणो अचे, टेस्ट पंहिंजो रक्त कराइण वञे, ज़ुकाम में मलेरिया में टेस्ट था ॾे, सवेल डॉक्टर सुरेश पे ॿुधायो जी टेस्ट करायो, हेपेटाइटिस खणो अचो, एड्स खणो अचो, अख़बारुनि में तव्हांजे मुल्क जे हाई कोर्ट जो वॾे में वॾो चीफ जस्टिस ऐं जस्टिस ऐं सुप्रीम कोर्ट सां चवे त सिंध जे माण्हुनि खे जेको पाणी पिया पीआरियो से ढोर बि ॿिया कोन पीअंदा, ज़हरीलो पाणी। सुप्रीम कोर्ट वेही चवे हुकूमत खे दुश्मनी अथव हिननि माण्हुनि सां। बुढ़ी मरण जो मक़ाम आहे न, कंहिं माउ खे अची ॿियो चयां बचनि सां दुश्मनी अथई आहे, हिननि खे छो पई अहिड़ी कणिक या छो पई एॾी मानी या छो अहिड़ो बोड़ पई थिए, बाबा हिननि ॿारनि खे तव्हां हटायो या विहारियो। त सुप्रीम कोर्ट पई चवे त अहिड़ो पाणी पिया ॾियो, सोचो था ये जेके स्टेज ते वेठा सोचो था, सुप्रीम कोर्ट पई चवे हुकूमत खे त सिंधियुनि खे अहिड़ो पाणी, ऐं सुप्रीम कोर्ट जो जज उहो सिंधी ॻाल्हाईंदड़ जज कोन्हे, को पंजाबी, को उर्दू ॻाल्हाईंदड़ जज, को अमीर हानी मुस्लिम, को साकिब निसार, उहे अची सिंधी माण्हुनि जी हुकूमत खे चवनि, सिंधियुनि जी हुकूमत खे ॿियो गैर सिंधी अची चवे त बड़ा हिननि सिंधियुनि सां दुश्मनी अथव छा, हिननि खे अहिड़ो पाणी वेठा ॾियो। ॿी ॿोली ॻाल्हाईंदड़ जज अची चवे त बड़ा ही पब्लिक सर्विस कमीशन ठाही अथव, नौकरियूं खपायो वेठा, हीअं नौकरियुनि जी बाज़ार लॻाए वेठा आहियो, सिंधी माण्हू भला को पाण मक़बूज़ा लश्कर आहियूं छा, पाण खे ज़रदारी साहब घोड़नि ते चढ़ी ज़रदारनि जी, सैयदनि जी, हिन तव्हांजे जतोई साहब जी, अज़ीज़ जतोई साहब जी, बुघे साहब जी, नज़ीर साहब जी, को चालिया साहिबनि जी, के पलीअ साहिबनि जी, के जोखिया साहिबनि जी, के बुट साहिबनि जी,
कि जमाली साहिबन जी का फौज आई है ते पाण के कब्जो कयो आहे, हाणे पाण मफ़्तू आहियूं, तंहिंजे करे पाण मफ़्तू आहे, अलाए कंहिंजा माण्हू आहियूं, ज़ालिमनि असांखे हमलो करे कब्जो करे वठो आहे, कुझु ई कोन सघूं। को फतेह थियल पाण माण्हू आहियूं जिन खे दुश्मन हिटलर अची को कब्जो कयो आहे फ्रांस ते, या का अमेरिका अची पाण हिरोशिमा ऐं नागासाकी ते को बम केरायो आहे, पाण जापानी आहियूं तंहिंखे अमेरिका अची पाण ते बम केरायो आहे। बड़ा दुनिया में अहिड़ो को मिसाल आहे दुनिया में जो तवी गाए वॼाए कातिल खे हिकिड़ो माण्हू हुजे सो जुलूस करंदो नचंदो वञे, मोहबशीदी असांजो शहर आहे, मोहबशीदी धाड़ियल हुजे, को 40 माण्हू ॻोठ में मारे वियो हुजे, वरी जो अचे ॻोठ में मोहबशीदी इलेक्शन में बीहे, वरी ॻोठ जा मचारी जा हलाया माण्हू ड्रिंग ड्रिंगा मोहबशीदी बिजा तीर बिजा मोहबशीदी आवे ही आवे, अगली बारी फिर मोहबशीदी की, अगली बारी फिर परू चाढ़ो, अगली बारी फिर अलीगढ़ चाढ़ो, अगली बारी फिर बकादार शाह धाड़े वेठा हुजनि, माण्हू मारींदा हुजनि, हितां वरी ॻाईंदा वॼाईंदा टिपंदा, माण्हू दौल बिजा तीर बिजा करे नचंदा, अबा ही बा अबा ही फलाणो चाटियो, फलाणो पलीजो, फलाणो खोसो, फलाणो जमाली, फलाणो मलिक, फलाणो बिजाराणी, फलाणो ओगाई, फलाणो तेगाड़ी, फलाणो मक्सी, फलाणो सूमरो, फलाणो महर, असांजी बाह खणी वियो, वरी ही साॻियो माण्हू थी जंहिं असांजी 3 बाहूं कयूं आहिनि, हलो त वठी अचूं अची दावत कयूं, दादा भली करे अच, बिजा तीर बिजा, वाड़े वाह जाट जो पुटु अची वियो, जंहिं असांजी बाह कई हुई, जंहिं असांजी ॻोठ खे अगवा करायो, वाड़े वाह। अजीबो ग़रीब लश्कर आयो तव्हीं सभु पाण सभु, तव्हांजा टपड़ विकिणी करे ॾियूं, तव्हांजा माण्हू मारे करे ॾियूं, पंहिंजी बेनज़ीर भुटो खे माराए, पोइ वरी उन जंहिं दौर में मुशर्रफ उन सां वरी गॾु वेठा आहिनि, उनखां हल्फ पिया खणनि, जेको रहमान मलिक बेनज़ीर खे क़त्ल करण जे वक़्तु छॾे भॼी वियो उहो वरी वज़ीर दाख़िला आहे, जेको बेनज़ीर खे गाॾी में छॾे भॼी वियो। ऐं इस्लामाबाद में पुछूंसि त बेनज़ीर साहब कैसी जी अल्लाह के मेहरबानी से फजल से खैरियत से घर पहुंच गई है, वो रहमान मलिक वजीर दाखिला जंहिं बेनज़ीर ख़त लिखी वई त आउं क़त्ल थी वञा त हिननि 3 माण्हुनि ते FIR कराइजो, उन्हनि मां हिकिड़ो परवेज़ इलाही वरी नायब वज़ीर आज़म ज़रदारी साहब जे दौर में, ऐं वरी तव्हांखे ॿुधाइनि पिया, वरी तव्हीं नचो पिया, कहिड़ा भुट जा दुश्मन असीं ॻोल्हे ॻोल्हे मारींदासीं, वरी सिंधी माण्हू नचनि पिया। हिटलर अची फ्रांस में चए तो फ्रांसी घिटन में वञे तो फ्रेंच मारे ॾींदी, हिटलर जे अची फ्रांस में माण्हू मारे ऐं वरी चए फ्रांस जा दुश्मन असीं ॻोल्हे ॻोल्हे मारींदासीं। ए ही जेके सिंध में वेठो न ॾाहिर जो लश्कर, उन जे ॾाहिर जे लश्कर में केरु अची चए हा, अरब अची घिड़ी चए हा त सिंधियुनि जा दुश्मन असीं ॻोल्हे ॻोल्हे मारींदासीं, त उहे ई मोहम्मद बन क़ासिम खे छिके खणी छॾींदा, बड़ा मारी तूं पियो वरी ॻोल्हे ॻोल्हे कंहिंखे मारींदे। धाड़े लची चए अदा माण्हुनि खे अगवा कंदड़नि खे असीं ॻोल्हे ॻोल्हे मारींदासीं। मुगवी वरी उनजी गाॾी में वेठा हुजनि, उन्हनि खे खयो वञे रस्ते तां, नसीराबाद जे चौक तां 4 मुगवी 5 मुगवी केर शाह मां, 3 मुगवी वारह मां, 4 मुगवी गाजी खावण मां, उहे धाड़े जी गाॾी में वेठा हुजनि, पुट ॿुधा पिया हुजनि, उहे वरी चवनि माण्हुनि खे अगवा कंदड़ दुश्मननि खे असीं ॻोल्हे ॻोल्हे मारींदासीं। ऐं माण्हू वरी नचंदा, झिमरियूं हणंदा, बिरयानी जी थैली खणंदा, ठोड़ ते तीर ठाराईंदा, गाॾियुनि जी लय ते झूमंदा अचनि। फिकाई थे थी असांखे को फिकाई, को माण्हू खे ॿुॾण ईंदो आहे पंहिंजे पाण ते, बेड़ी अयाज़ नथी परिजाई छा वेठो करी, पोइ फिकाई थी न थी, ऐं अयाज़ नथी पलीजो ईअं करे या केर बि करे, भले उनखे फिकाई न ॾिठे, उनजे घर जो ॿियो माण्हू चएसि केरु कोन थो चए, बिजा नचो पाणी ज़हरीलो, तइलीमी इदारनि में तइलीम आहे कोन, टपड़ खणी विया, पब्लिक सर्विस कमीशन विकिणी छॾियऊं, नौकरी भंगीअ जी नौकरी 5-5 लख रुपए विकामे पई, आदमशुमारी में छा करे आया आहिनि, त आसिम खे कुझु न चइजो, अयान अली वापसि तव्हां मोकिले छॾी, हिन शर्जील साहब ॿिया निसार मोराई अनवर मजीद साहब कुझु न चइजो, सिंधियुनि जो अघु जेको वणे वञी लिखाए, असांखे कोई इतराज़ कोन्हे, असीं चवंदासीं जमहूरियत के अज़ीम मफ़ाद में हमने ये कुर्बानी दे दी, हमें क़बूल। तव्हांजी न्याणियुनि खे पिनाइनि पिया, सिंधियुनि जे न्याणियुनि खे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे कार्ड जे नाले में बड़ा माण्हू खे ॿुॾण ईंदो, मूंखे अचे थो सची बची, आई फील ashamed of myself, I feel pity on me myself, pity over me, मूंखे पंहिंजे पाण ते ॿुॾण थो अचे त जंहिं सिंध में खरबे रुपयनि जो पेट्रोल हुजे, तव्हांजो भरसा ज़िलो कंबर शदाद कोट ई दादू, थाणो बुला खान, थाणो अहमद खान, सांगड़, कदकोट, हैदराबाद, खरबे रुपयनि जो पेट्रोल ऐं तेल हुजे,
बंदरगाह हुजे कराची जहिड़ो, केची बंदर जहिड़ो, पोर्ट कासिम, खरबे रुपए जो पेट्रोल, खरबे रुपए जो तेल, बेहतरीन ज़राअत कोटड़ी गुड्डू ऐं सखर बैराज जी, बेहतरीन दुनिया जो 6 नंबर वॾो कोयले जो ज़ख़ीरो थर में, दुनिया जो 6 नंबर। उन जूं माऊं वरी 1500 रुपया महीनो, 4,500 रुपया 3 महीने, 1500 रुपया महीनो, माना 50 रुपए रोज़ लाइन में बिठी हुजे, MCP, UBL, ABL, नेशनल बैंक जे साम्हूं लठ जो ज़ीपट हुजे, बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जा 50 रुपया वठणा ई आहे, ऐं फ़क़ीर वांगुरु असीं कतार में बीठा हुजूं, ऐं वरी फ़क़ीर बनियो, वरी फ़ख़्रु कंदा हुजूं त मूंखे कार्ड मिलियो आहे। अरे फ़क़ीर बि इंसल्ट महसूस कंदो आहे। मूंखे शर्म कोन थो अचे जो मुंहिंजी माउ या मुंहिंजी ॾाॾी या मुंहिंजी पुफी ऐं 50 रुपया हिन खां पाण वञी किश्तो खणी पिना, नसीराबाद जे चौक ते वञी चा ॾेढ बंदा ॾेई वञी नाले अलाह जे, उहे 50 रुपया 200 रुपया कढी ॾींदुसि पिनी। मुंहिंजी पुफीअ खे, मुंहिंजी माउ खे 50 रुपया रोज़ लाइ, 1500 रुपया महीने लाइ पिनायां पियो। आया तती पलीजा तू पंहिंजे पुफीअ, चाचीअ, मामीअ, ॾाॾीअ खे पिनाई पियो, पोइ तोखे वरी वॾेरो चवे थो त तुंहिंजी हिन पुफीअ जेकॾहिं तीर ते वोट न ॾिनो त तुंहिंजो नालो कटिजी वेंदो, पुफीअ खे 1500 रुपया कोन मिलंदा, ऐं पिना वेठो। मूंखे ॿुधणु कोन थो अचे। मुंहिंजी सिंध जेका खरबपति सिंध आहे, उन जा माण्हू शहीद थी विया, ख़ालिद महमूद सुमरो, बशीर कुरैशी, ग़ज़ाला बतूल सिद्दीकी, नवाज कंडाणी, मकसूद कुरैशी, मुर्तज़ा भुट्टो, शाहनवाज भुट्टो, नवाज कंडाणी, आशिक जुनेजा, माण्हू नौजवान के चोलियाणी, के चांदिया, के मरखंड, के जतोई, के बिजाराणी, के भंभरा, लाशपतन में उहे माण्हू इक़्तिदार में वेठा आहिनि, जिन जे हुकूमतनि में FIR कोन कटी, ऐं उहे वरी असांखे 50 रुपया रोज़ जा ॾेई वरी असां ते एहसान पिया कनि। तव्हांखे इनकम सपोर्ट प्रोग्राम जो कार्ड ॾिनो अथऊं, ऐं असीं वरी आकड़िया, असांखे काटुनि जो जोड़ो वणे कीअं थो। असीं शादीअ में असांजी इज़त नफ़्स कीअं थी क़बूल करे कि असीं वरी होटल ते वञी 50 रुपए जी चांहि पियूं था, जॾहिं मुंहिंजी मामी 50 रुपए लाइ कतार में बीठी आहे, ऐं आउं वरी टेगर करे मुछूं वठे वरी ॾाढी TV वेठो ॾिसां, होटल ते वेठो आहियां, ऐं हुते चवंदा बाबा चांहि कड़क खणी अचिजांइ, कड़क चांहि ठाहे अचिजांइ। पुफी मुंहिंजी पिने पई 50 रुपए लाइ कार्ड लाइ, बैंक जी लाइन में बीठी आहे, हुते लठियूं पियूं वसनि। आउं वरी ॾाढे वरी फर्स्ट क्लास काटुन जो जोड़ो पायो, आउं वरी वकील आहियां, आउं वरी साफ़ी आहियां, आउं वरी अदीब आहियां, आउं वरी डॉक्टर आहियां। पुफी मुंहिंजी पिने पई 50 रुपए लाइ, आउं वरी वकील आहियां। चाची मुंहिंजी 50 रुपए लाइ लाइन में बीठी आहे, ॾाॾी मुंहिंजी पोड़ी मड़ बीठो आहे लाइन में, आउं वरी वापारी आहियां, आउं वरी तरीक़े सदर आहियां, आउं वरी ऑर्गेनाइज़र आहियां। ही तव्हांजो भरिसां केन छा, इहो ॿुढो पियो बोर्ड में, माण्हू ऐं कुता घरनि जी छितनि ते वेठा, उहा केन छा वरी बिजा तीर बिजा करे, पोइ हुनखे ॿुधणु न अचे, मूंखे त छा थिए। मूंखे ख़ुशी आहे, मूंखे सवेल शौकत तुने मिलायो, राइस मिलर्स एसोसिएशन जे दोस्तनि सां के वेठा बि आहिनि शायदि हिते, कोई वेठो आहे हिते जेको सवेल मूंसां मिलियो? हा, ही दोस्त वेठा आहिनि। इन्हनि मूंखे ॿुधायो, मूंखे ख़ुशी थी। मूंखे चयूं साईं नसीराबाद में जेका गुज़िरियल इलेक्शन थी हुई, उन में जेके 8-10 हज़ार वोट कास्ट थिया, उन में 2,500 वोट पीपल्स पार्टी खे मिलिया, 7,000 वोट पीपल्स पार्टी खे मुखालफ़त में विया। मूं चयो नसीराबाद जे माण्हुनि खे सलाम कंदुसि जिन पीपल्स पार्टी जे इन यज़ीदी लश्कर जे ख़िलाफ़ वोट ॾिनो आहे। You are among those courageous people. You are among those who took a stand, जेके ॼमी बीठा। पर सिंध जा ॿिया इलाइक़ा ई ॼमी छो कोन था बीहनि? छोड़ो तो दादू ये ॼमी बीहे जे नसीराबाद बीठो, बल्दियाती चूंडुनि में, सूबाई असेंबली जे चूंडुनि में, ईअं छो नथो ॼमी बीहे? कंदकोट, नसीराबाद बीठो, ईअं शिकारपुर बीठो। शिकारपुर में जेका अॻु में इलेक्शन थी 2013 में, उन में पीपल्स पार्टी वारे 25,000 खया ऐं मुखालफ़न 25 अलाए 24,000 खया। हींअर मुखालफ़न जा वोट 2,000 वधी विया, पीपल्स पार्टी जा 200 वोट वधिया। माना पीपल्स पार्टी खां ॾहूण ते पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ वोट वधिया। शिकारपुर में शिकारपुर हिम्मत कई, नसीराबाद हिम्मत कई, सिंध जा ॿिया ज़िला हिम्मत, कासिमाबाद हिम्मत कई। 124 पोलिंग स्टेशन मां 72 पोलिंग स्टेशन ते कासिमाबाद जेको सिंध जो दिलि आहे, तन पीपल्स पार्टी जे तीर खे रद्द करे उन जे ख़िलाफ़ वोट ॾिनो।
सिंधरा ॿिया ज़िला किथे आहिनि? सिंधरा ॿिया शहर किथे आहिनि? आदमशुमारी में आदमशुमारी रुगो आदमशुमारी है किथे? पीपल्स पार्टी आसम हिदाने भरवारे इलाके में खोखर गिरफ्तार थियो। छा नालो खोखर जो? हेड़ो खोखर गिरफ्तार थियो लाड़काने में। असद खोखर खरल असद खरल गिरफ्तार थियो। पीपल्स पार्टी रेंजर्स जा पावर रोके गया। असद खरल के छो गिरफ्तार कयो? वजीर आला लई आयो। मुराद अली शाह मरण मारण ला तैयार। कायम अली शाह, मंजूर वसाणा, निसार खोड़ा, अदी फरियाल साहिबा, अदो आसिफ अली जरदारी साहब, अदो निसार खोड़ो साहब, अदो लंजार साहब, अदो सियाल साहब मरण मारण ला तैयार हुआ। असद खरल की गिरफ्तारी थे। रेंजर्स के इख्तियार नहीं देंगे। मौलावक चाबियो टीवी ते नहीं है मुदाखलत है सूबाई मामलात में। मरण मारण ला तैयार हुआ। पर आदमशुमारी या पानी जो मामलो अचे तो चवंदा असां वसी कोन थो। आदमशुमारी पानी, कोयलो, वफाक का नौकरियों जो हिस्सो, वफाक का बिजली जो हिस्सो, वफाक का रिसोर्सेस में मालिकी जो हिस्सो, उते चवंदा मेरा वस कोनी हलदा। बेवस आहियां, छा कयां? ऐं बेवस वरी वफाकी का होते रेंजर्स के सामने स्टैंड था वठन। रेंजर्स के इख्तियार नहीं देंगे। असद खरल के छड़ाए विया। रेंजर्स की कस्टडी में छड़ाए विया। रेंजर्स की कस्टडी में अची असद खरल पीपलन उनके गाड़ी में फुरे तक खणी हलिया विया। जेडी मल असद खरल आसम के बचाइणो आ तॾहिं ज़रदारी साहब दुबई में लहे तो सेवन धमाको थियला। सेवन नथो वञे दुबई में लहण शर्त पहिरीं डॉक्टर आसम न मिलण थो। सेवन कोन वियो, धमाको थियलो। जिते उन्हनि खे पंहिंजी मफ़ादनि जी जंग है उते कीअं खुलियो थी मैदान में निर्वार थी अचनि था। नसीराबाद जा दोस्तो ॿुधाओ, सोचो। अॼु रुगो सवाल छॾे पियो वञा, जवाब पाण वञी सोच लियो। ऐं जवाब ऐं छो चवां? मूंखे ठीको कयो आहे। अॼु सिंधी समूरे माण्हुनि खे घीसी करे मिलंदे अबा सिंधियो सुजाग थियो, सिंधियो पंहिंजा अंग लिखायो, सिंधियो मुर्सी थियो, सिंध वतन हलियो, सिंधियो सिंधी पिया हुजनि। मवाली अंगर हवा उथी जी लॻा त पिया आहियूं तॾहिं कुरकुर नथी छॾी पिया हुजनि। अबा अबा प्यारा अहमद कर आऊं तव्हांखे घीसी करणु कोन आयो आहियां। घीसी कना हिते वारा जिन खे हिते इलेक्शन लड़णी आहे से भले तव्हां घीसी कनि। मूंखे त मुंहिंजो न को खुर न को पेर। ऐं तव्हांखे जी मिंथू कयां तव्हीं लॻा पियो जो बिजा तीर बिजा ऐं वरी चवां था हिमत कयो। ऐं रुगो तव्हां वटि सवाल छॾे पियो वञा, वञी सोचिजो। पोइ तव्हांजो ज़मीर चए थो बाबा सही आहे। नज़ीर बुगियो ज़िंदाबाद, जतोई साहब ज़िंदाबाद, मक्सी चाॾा ज़िंदाबाद, जफ़ीक जमाली ज़िंदाबाद, बाबा आया सुमरा निसार खोड़ा। मूंखे ख़त लिखी मोकिलिजो, SMS कजो, आउं बि तव्हांजे पारां चवंदुमि बाबा ज़िंदाबाद। हाणे तव्हीं जो राज़ी आहियो? जंहिं माण्हू जो कुत्र जी मशीन में हथ आयो पियो आहे, मशीन पई हले, उहो हथ ॾियो वरी नाराज़ पियो हाणे कुत्र जी मशीन ज़िंदाबाद। उन आउं छा कयां? हथ आयो पियो आहे अंदरि। तंहिंजे करे आउं सवाल पियो छॾे वञा, वञी सोचो। चवंदा आहिनि न हिकिड़ो अमरा वियो डॉक्टर ॾांहुं, वॾी उमिरि जो, जी बाबा संदन में सूर अथमि, एज ॾिसी जी 70 चई चाचा पीरी, चई साह जो साको अथमि, चई चाचा पीरी, चई राति जो निंड कोन थी अचेनि, चई चाचा पीरी, चई छाती में बल न मां, चई चाचा पीरी। हाणे मूंखे जो तव्हीं ॿुधायो ज़हरीलो पाणी आहे, ऐं चवां चाचो ज़रदारी। तैलीम कोन्हे, चाचा ज़रदारी। ड्रेनेज तबाह थी वई, चाचा ज़रदारी। नौकरी विकिजी वियूं, चाचा ज़रदारी। बच्चा पीड़ा पिया आहिनि, चाचा ज़रदारी। ज़ालूं बुख थियूं मरनि, चाचा ज़रदारी। हेपेटाइटिस थी वई, चाचा ज़रदारी। यूनिवर्सिटियुनि में असांजी नायला रिंद जहिड़ियूं भेणूं ज़िंदगी पई विञाइनि, चाचा ज़रदारी। शाइस्ता मेमन खे चिपाड़ियूं छॾीनि, चाचा ज़रदारी। ॿी असांजी भेण नोरिन लगारी अची खड़ी वई आहे यूनिवर्सिटियुनि मां, चाचा ज़रदारी। कराची शहर लिखी पढ़ी रही है, चाचा ज़रदारी। वॾेरनि हारनि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे, चाचा ज़रदारी। चांवरनि जो ऐं कमांद जो अघु किरी पियो, चाचा ज़रदारी। फसल तबाह थी विया, चाचा ज़रदारी। पाणी कोन थो मिले, चाचा ज़रदारी। बाबा सिंध जा माण्हू पढ़ी कोन था सघनि कराची जी यूनिवर्सिटी में, चाचा ज़रदारी। ऐं पोइ वरी तव्हीं चओ हिकु ज़रदारी सब में पारी, पोइ आउं तव्हांखे सलाम कयां। सलाम आहे तव्हांखे। पर ज़रदारी साहब सां मूंखे तकलीफ़ कहिड़ी आहे? मूंसां मुंहिंजो घर ई बेज़ार आहे। मुंहिंजे घर जा वॾा मूंखे चवनि था
सॼो ॾींहुं करप्शन मुंहिंजे हिकिड़ो घर वञो आहे सॼो ॾींहुं करप्शन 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 जे पोयां अची वई मुझे पोयां कंहिंजे पोयां ओबामा जे पोयां लॻा सिंध में जेका ड्रेनेज तबाह है जमा ओबामा अब तो मेरी बॉडी के ड्रेनेज दी अब थर में डुकार अची वियो अब मोदी तो थर में डुकार आणे छॾियो अब शिकारपुर में धमाको थी वियो अब मार्गरेट थेचर तो शिकारपुर में धमाको कराए छॾियो अब फलाणो थियो अब जेको टूतन वेठो ई तुंहिंजे करे जैकबाबाद में धमाको थियो अब सेवण में वाक थ्रू गेट कोन थियल आहे पुलिस वारा भॼी विया बिल बिजली में सेवण में कटिजी वियो पुलिस वारा कोन हुआ अब ब्राज़ील जा सदर तुंहिंजे करे सेवण तबाह थी वई कंहिंखे चवां मां मुझे घर में जो बाबा ज़रदारी के खिलाफ न ॻाल्हाए मुझे ज़रदारी के खिलाफ न ॻाल्हाए तो साथ साथ कहिड़ी कयां क्रिकेट में लतीफ़ साईं चयो मूंखे मूं पिरनि पधी विधो ॿार में उभा ईअं चवनि त मथां पाग पुसाईं मूंखे मुंहिंजे महबूबनि पधी पाणीअ में उछलायो आहे मथां चवनि था कपिड़ा मथां पुसाए हाणे मूंखे सिंध में पॉलिटिक्स करणी आहे क्रिकेट खेॾणी आहे मूंखे बैट ॾेई मोकिलियो ओपनिंग में मूंखे चयो अथव बैट सां छा टिणण जी बैट सां छा टिणण आहे बाक़ी क्रिकेट में बैटिंग करण छा वॼा बाल के ढकण जी बाक़ी जो वड़ी लगे ढकण अब बाल के ढकण तो क्रिकेट किए खेलंदुसि त हाणे सिंध जे मज़लूम माण्हुनि लाइ ॻाल्हाए पर ख़बरदार जो करप्शन ऐं ज़रदारी जे ख़िलाफ़ ॻाल्हायो करप्शन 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 ज़रदारी छो थो ॻाल्हाए हवा नथो ॻाल्हायां छा ॻाल्हायां प्यूतन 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 वॾो हरामिया ट्रम्प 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 थर जी कणिक विकिणी वियो इहो थो चवां फिर ट्रम्प खे था ॻाल्हियूं हलो ट्रम्प के गारियूं ॾियूं प्यूतन के गारियूं ॾियूं जेके वणेसि ताईं गारियूं ॾियूं तंहिंजे करे सिंध जे समूरनि मसइलनि जो हल आहे करप्शन जो ख़ात्मो सिंध में सोचो अथव नौकरियूं जेकॾहिं मेरिट ते मिलनि हा त ही ॿार जेके वेठा आहिनि जेकॾहिं तव्हांखे ख़बर पइजी वञे त मेरिट ते नौकरी आहे नेशनल बैंक में पब्लिक सर्विस कमीशन में एरीगेशन में हाईवेज में तमाम माण्हुनि खे केतिरो रोज़ तव्हांखे ख़बर पइजी वञे त बैंकुनि मां लोन ग़रीबनि जे ॿारनि खे मिलंदो जेको कमांद फुटियूं सारियूं पोखींदव सही अघु मिलंदव तव्हांखे ख़बर हुजे त तव्हांजे अस्पतालुनि में बहितरीन डॉक्टर ऐं बहितरीन हेपेटाइटिस जी वैक्सीन्स बहितरीन इलाजु हूंदो पाणी जेको नलके मां अचे पियो उहो साफ़ आहे ये जेके मच्छरनि जा स्प्रे थींदा मच्छर न हूंदा शहरनि में ड्रेनेज जा बहितरीन निज़ाम हूंदा टैक्स जेको तव्हांखे कटीनि था मोबाइल फोननि खां वठी तव्हांजे पघारनि मां कटिजे थो उन टैक्स मां तव्हांखे बहितरीन पुलिस मिलंदी पुलिस वॾेरनि जी वंगारी न हूंदी जो अची अदनान बिरोही ते कूड़ा केस दाख़िल करे सिंध जे माण्हुनि खे ॿधे कॾहिं सालिया गोपांग खे ॿधियो वेठो हुजे कॾहिं हसन अली ॿपड़ पियो झलिजे कॾहिं को मक़सूद जजाल खे ॿधियो हुजनि कॾहिं आलम ख़ासगली ॿधो पियो हुजे कॾहिं को माण्हू शिकारपुर में गिरफ़्तार कॾहिं को अरसला बैलकणी खयो वञनि कॾहिं शाहनवाज़ हिंगोरजा उनजे बजाए पुलिस अची धाड़ेलनि ॾोहारियुनि वॾेरनि खे अची ॿधे तव्हांजे टैक्स तव्हांजे पघारनि ते हले थी ऐं हाईवे अथॉरिटीज़ अहिड़ियूं हुजनि एसपी अहिड़ा न हुजनि जो चवनि आया साहब ॻाल्हि तुंहिंजी सची आहे पर फलाणो डीएसपी वॾेरे जो रखरायल आहे कुझु नथो करे सघां अदालतूं अहिड़ियूं न हुजनि जो केसनि जूं रुगो तारीख़ूं बि ॾियनि फ़ैसिलो महफ़ूज़ थियो फ़ैसिलो महफ़ूज़ थियो फ्रिज आहे हुन में महफ़ूज़ थियो कबट आहे महफ़ूज़ थी ॿाहिरि नथो निकिरे चाबी खुले ई नथी दरवाज़े जी फ़ैसिलो महफ़ूज़ आहे अबा चवंदा ॾाढे ते उथारीस त उथे न हीणे ते विहारीस त वेह न माई वीचारी अतीका ओझो हिकिड़े पवे सां अची लथी जहाज़ मां हुनखे ॿधी सुओ बोटो वठी ॿधी छॾियो अतीका ओझो ॿधी पई पवे में अलाए छा निकितो अलाए कहिड़ी बोतल खणी लही लथी जहाज़ मां ॿियनि जो फ़ैसिलो थिए कोन थो सिंध जे पाणीअ ते कोयले ते वसीलनि ते फ़ैसिलो ई कोन थो थिए नवाज़ शरीफ़ खे सॼी पते जी ॿध करे ज़रदारी सां वेठो आहे नवाज़ शरीफ़ समुंड ते भिज थो वञे अबा समुंड ते समुंड पाईंदो आहे हेठां समुंड को मथां वीर कोन चढ़ी दरिया कोन्हे जो मथां अची ॿोड़ींदो आहे चढ़ी समुंड ईंदो आहे हेठां ज़मीन खे खाईंदो आहे समुंड खे रोकणो अथई छॾ 20 लख क्यूसेक पाणी हर साल दरिया में 20 लख क्यूसेक ईंदो समुंड पाणे पोइ हटंदो वेंदो हाणे इहो नवाज़ शरीफ़ आकुल नगर कोन्हे सभु इन क़िस्म जा माण्हू वेठा आहिनि इमरान ख़ान आहे उनजो सिंध सां को वास्तो कोन्हे हिकिड़ी तकिड़ करे हलियो वेंदो आहे नवाज़ शरीफ़ हिकिड़ी तकिड़ करे हलियो थो वञे हू सम्झनि था छो नथा अचनि सम्झो था जीअं पाण चांडियनि जे पाड़े में न वञूं सम्झूं था चांडिया हुननि सरदार आहे बाबा मक़सद जे पाड़े में न वञ महिर न हिननि छा बि कयूं या वॾे खान जे पोयां या नंढे खान जे पोयां अबा ओगाई सभिनी जे पोयां हूंदा हुआ पलीजा सभु फलाणो अरबाब नूर मोहम्मद अरबाब अब्दुल पली जे पोयां हूंदा जोखिया जाम वीचारे हिन जे पाड़े में ईंदासीं जोखिया जाम वीचारे खां सवाइ कंहिंजी ॿुधंदा ई कोन तंहिंजे करे नवाज़ शरीफ़ ऐं पीटीआई इहे सभु सम्झंदा ही सिंधी रैयत आहिनि ज़रदारी
ही हारियन ज़रदारी जा इन्हनि ते मगज़मारी कयूं, छाप कयूं, इन्हनि खे आख़िर में ॿुधाइबो त बिचा तीर बिचा वेचारी शहीद राणी हाबा वेचारी शहीद राणी हली वई। सिंधी जट चवंदा अड़े हा शरीफ़ भाई शहीद राणी हली वई बिचा तीर बिचा। आख़िर में इलाज शरी सिंधियुनि जो इहो आहे, आख़िर अड़े वेचारा अबाई गड़ी ख़बर ख़ुदा बख़्श शहीदनि जो क़ब्रिस्तान आहे। सिंधी वरी ओचकार ॾींदा, इहा कोन ॾिसंदा त शहीदनि खे गड़ी ख़ुदा बख़्श शहीदनि जो क़ब्रिस्तान कयो कीअं आहे ऐं जिन कातिलनि कयो उन्हनि सां गॾु केरु वेठो आहे। मुर्तज़ा ऐं शाहनवाज़ जे खून जा पेरा केॾा था वञनि, परवेज़ लाई ऐं रहमान मलिक कंहिंसां वेठा आहिनि, इहो सिंधी ॾिसंदा कोन। चवंदा अदा शहीदनि जो क़ब्रिस्तान आहे, शहीदनि जी पार्टी आहे, शहीद राणी वेचारी हली वई। ही जेके छोकिरियूं वेठियूं आहिनि जो माऊं ॾाॾियूं जे घरनि में वेठियूं आहिनि, अबा वेचारी शहीद राणी हली, अबा शहीद राणी खे मूं मारियो आहे, शहीद राणी खे हिननि माण्हुनि मारियो आहे, हिननि साहबनि मारियो आहे, कंहिं मारियो आहे? अबा शहीद राणी खे जंहिं मारियो आहे उन्हनि सां त गॾु वेठा आहियो, उन्हनि खां ओथ पिया खणो। 9 सालनि खां हुकूमत में आहियो, शहीद राणी जे केस जे हिकिड़ी तारीख़ ते विया आहिनि। संदसि बचा, संदसि मुड़ुसु बेनज़ीर असांजी भेण हुई, उनजे केस जी हिकिड़ी तारीख़ ते हिननि मां कोई वियो आहे। कॾहिं हिननि खे पंहिंजे मामनि मुर्तज़ा ऐं शाहनवाज़ जे केसनि जी तारीख़ुनि ते कॾहिं हिननि खे के अयास समय जे, के लाला असद जे, के रज़ाक झरना जे, उन्हनि जे शहीदनि जे केसनि जी तारीख़ुनि ते वेंदे ॾिठो अथव? कॾहिं सिपाफ जे शहीद कारकुननि जे केसनि जी पोइवारी, कॾहिं MRD जे तहरीक जे शहीद, हिन जो वास्तो ई कोन्हे। तव्हांखे ॿुधाइण लाइ अबा शहीदनि जी पार्टी आहे, शहीद राणी वेचारी हली वई, हली शहीद राणी खे तव्हां मारे छॾियो, तंहिं करे पलान तव्हां ही तव्हांजो ज़हरीलो पाणी तव्हांखे इन करे ॾियनि था जो शहीद राणी खे तव्हां मारियो आहे। नौकरियूं बि तव्हांजो इन करे खपाइनि था जो हीअ जेके सभु वेठा आहियो सिंधी, इन्हनि शहीद राणी खे मारियो आहे। तव्हांखे हेपेटाइटिस जी वैक्सीनूं तव्हांजूं चोरायूं आहिनि, तव्हांजी ड्रेनेजूं बंदि करे छॾियूं, छाकाणि तव्हांखे शहीद राणी जो पलान पिया कनि। तव्हां सभु शहीद राणी जा कातिल आहियो, आउं बि शहीद राणी जो कातिल आहियां, तंहिं करे पलान थो थिए। ऐं पलान करण वारा केरु आहिनि? मुराद अली शाह, काइम अली शाह, सुहेल अनवर सियाल, ज़िया लंजार, आसिफ अली ज़रदारी, इहे शहीद राणी पारां उनजा मतवाला आहिनि, भाउरनि बहादुर साथी आहिनि, उहे पाण सभिनी खां पलान पिया कनि, पाण सभु कातिल आहियूं, तंहिं करे पाण सभिनी खे तबाह करिणो आहे। मूंखे वार्निंगूं था ॾियनि, हींअर थर जे हिकिड़े अॻवान मूंखे वार्निंग चई अबा ॾिंगो मुड़ुसु अथई, इन सां खौंस न कर, माराए छॾींदई। मुंहिंजो मरीद आहे, कमोट तां तिरकी मरी सघां थो, कमोट तां माण्हू ओचितो पेर तिरके वञी मथो वञी लॻेसि वाश बेसन सां या नलके सां, हुते फटकी मरी वेंदो, कई माण्हू मरी वेंदा आहिनि। ओचितो ई गाॾी केॾी महिल अमरा असांजो ओचितो ई कर्व ॾींदो, अॼु ओवरटेक ते कई हिकिड़े मोड़ तां ओवरटेक कंदो, साम्हूं ट्रक जी लॻंदी, माण्हू मरी वेंदो। इन करे इन्हनि ट्रकुनि ऐं कमोटनि ऐं बाथरूमनि ऐं बिजली जे शाटनि ऐं थंभनि तां लटकी मरण खां बहितर आहे त हिन मुल्क, हिन दुनिया, हिन तारीख़ जे वॾे खां वॾे करप्ट माण्हू सां खौस कयां ऐं ता क़यामत खौस कंदो रहंदुसि, कंदुसि खौस, आऊं त पटणो थो पटे छॾियो, चवंदुसि सॼे सिंध में वञी हिननि जे करप्शन खे एक्सपोज़ कंदुसि, जेको मुंहिंजो आङूठो पटणो थो पटे करे मारे छॾंदुमि, मारी पोइ मरी वेंदो माण्हू, पोइ जहिड़ो आङूठो त सभु मरी वेंदासीं, पोइ तूं बि मरी वेंदे, जेको खौस करण वारी धमकियूं थो ॾे उहो बि मरी वेंदो। पोइ ॾिसिजो त माण्हू मुंहिंजे ऐं हुनजे मरण खां पोइ हुन जे क़बर ते जूता था अची हणनि ऐं सिंध जे सचनि पुटनि खे सलाम अची कंदा। जेके धमकियूं ॾियणी अथव खौस जूं माराए छॾींदा, वरी उन्हनि खे ॾियो जेके हीस जा, जेके तव्हांजे दस्त शफ़क़त ते हलनि था, जिन खे मंथली पैसा खपनि, जिन खे घर हलाइणा आहिनि, जिन खे पंहिंजा अलाउंस खपनि, जिन खे गुज़ारा करणा आहिनि, जिन खे फिश फार्म करणा आहिनि, जिन खे ह्यूस्टन में बंगला वठणा आहिनि, जिन खे तक ठाहिणा आहिनि, जिन खे सूबाई असेंबली जूं सीटूं वठणियूं आहिनि, जिन खे पंहिंजूं पथर कुटण जूं फैक्ट्रियूं हलाइणियूं आहिनि, जिन खे मिलूं वठणियूं आहिनि, जिन खे पंहिंजूं 1000 एकड़ कचे जूं ज़मीनूं बचाइणियूं आहिनि, उन्हनि खे वञी धमकियूं ॾिजो। असीं वकील आहियूं, आणी न चाढ़ीनि ॾुथ ॾियारे सूमरा, असीं रोज़ कमाईंदासीं, रोज़ विढ़ंदासीं, रोज़ कीसी कंदासीं, रोज़ महिनत कंदासीं, रोज़ मुक़ाबिलो कंदासीं, रोज़ तव्हांजे ख़िलाफ़ मैदान में हूंदासीं, जेको आङूठो पटणो जो पटे छॾिजो वञी। ऐं जेका इंतिहा पसंदी अथव सिंधियो, करप्शन खां पोइ ॿियो जेको ख़तरो अथव साईं इंतिहा पसंदी अथव। हीअ जेका असांजी भेण नौरीन गुम थी वई आहे, हीअ अमन जी सरज़मीन आहे, लतीफ़ जी सरज़मीन आहे, सचल जी सरज़मीन आहे, कलंदर जी सरज़मीन आहे। हिन सरज़मीन ते क़ुरान पाक जो पैगाम ते अमल लाइ लकुम दीनुकुम वलियुद्दीन, तुंहिंजो दीन तोसां, मुंहिंजो दीन मूंसां, ला इकराह फिद्दीन, दीन में को जबर न आहे, वला तस्बुल लज़ीन यदून मिन दूनल्लाह, तव्हां उन्हनि जे ख़ुदाउनि खे बुरो न चओ, मता हू तव्हांजे सचे ख़ुदा खे कुझु न चवनि।
ही कुरान पाक जो इस्लाम जो भाई पीअ जो प्यार वारो वो पैगाम आहे उन पैगाम जी सरज़मीन ते ही जेके नफ़रतूं पिया पखेड़ीनि त शिया वाजिबुल क़त्ल आहिनि हिंदुनि खे मारे छॾियो आगा खान खे मारियो बरेलविन खे मारियो बोरिन खे मारियो इहे सिंध जा दुश्मन आहिनि पाकिस्तान जा दुश्मन आहिनि इंसानियत जा दुश्मन आहिनि ऐं इस्लाम जा दुश्मन आहिनि सिंधियो इन्हनि खे ॿुधायो त इंतिहा पसंदी असांखे नामंज़ूर आहे ॿुधायो इंतिहा पसंदी फुरके वारियत नामंज़ूर आहे इन्हनि हज़ारे सिंधियुनि खे ॿुधायो इन्हनि खे ऐं इंतिहा पसंदी जेके सेवण में असांजा भाउर शहीद थिया आहिनि शिकारपुर में शहीद थिया जैकबाबाद में थिया सफूरा में थिया शाह नूरानी ते थिया ग़रीबनि जा ॿार मिसकीननि जा ॿार मोची चिंचू हलाईंदड़ राजा मज़दूर 200-300 ॾियारी गॾु करे भाड़ा करे शाह नूरानी ते सेवण ते हू पंजाब जा ईंदड़ बांधियड़ा हू केपी के मां ईंदड़ मज़लूम माऊं जेके दुआ खणी आयूं ते सेवण में हू बलोच माऊं हू सिंधी माऊं हू उर्दू ॻाल्हाईंदड़ माऊं कंहिंखे पुटु खपंदो कंहिंजे पुट खे बीमारी आहे कंहिंजी ज़ाल कंहिंजी नुंहुं कंहिंजो पीउ जॾड़ो आहे कंहिंखे कैंसर आहे कंहिंखे औलाद कोन थो थिए दुआऊं खणी ग़रीब माण्हू जिन वटि डॉक्टरनि जी पहुच कान हुई जिन वटि अमेरिका में इलाज करण जो वसीलो कोन्हे जेके ॿी शादी नथा करे सघनि जिन वटि कंहिं ॿार खे पालण लाइ ईदी होम वठी उतां ॿार वठण जी वसियत कान्हे उहे लीलाइनि पिया उहे पिननि पिया उन्हनि खे वञी तव्हीं बमनि सां उॾायो था इहा ख़िदमत पिया कयो उन्हनि खे वञी ब्लास्ट था कयो इहो तव्हीं ख़िदमत पिया कयो पंहिंजी ऐं पंहिंजे फ़िरके जी ऐं पंहिंजे नुक़्ते नज़र जी इहा इंसानियत दुश्मनी आहे ही सिंध वतन आहे प्यार जो ही सिंध सरज़मीन आहे मोहब्बत जी ही लतीफ़ जी सरज़मीन आहे हू चवंदे ई तूं मचो ही उहा सरज़मीन आहे अगराई जो करे ख़ता जो खाए उहा सरज़मीन आहे ही उहा सरज़मीन आहे जिते सभिनी खे जिते दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी जी सरज़मीन आहे रुगो आऊं न रुगो सिंध सुकार न दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी उहा सरज़मीन आहे सभिनी खे ख़ुशि करणु सभिनी में प्यार पखेड़णु सभिनी खे पंहिंजो सम्झणु सभिनी खे पंहिंजो जिते होलियूं ऐं ॾियारियूं गॾु मल्हाइबियूं आहिनि जिते ईदूं गॾु मल्हाइबियूं आहिनि जिते सुन्नी बि महरम में पंहिंजे भाउरनि लाइ अहल तशी जे भाउरनि लाइ सबीरूं लॻाईंदा आहिनि जिते पिड़ रुगो अहल तशी वटां न अहल सुन्नत वटां निकिरंदा आहिनि जिते माण्हू हिक ॿिए खे भाकुरनि में झलींदा आहिनि जिते ॿोली ऐं ज़बान ऐं रंग ऐं नस्ल जो फ़र्क़ु कोन्हे उन्हनि सिंधियुनि खे तव्हीं इंतिहा पसंदीअ जे बाहि में उछलाईंदव सिंध जा माण्हू क़बूल कोन कंदा सिंध जा माण्हू सेवण में ईअं ई गॾु थींदा रहंदा जीअं बम धमाके जे ॿिए ॾींहुं हज़ारनि जे तइदाद में वरी गॾु थिया तंहिं करे सिंधियो आऊं तव्हां वटि इहो पैगाम खणी आयो आहियां त पाण सोचो इन्हनि सवालनि ते गौर कयो त छा करप्शन ऐं इंतिहा पसंदी जे मुक़ाबले खां सवाइ उन जे अखियुनि में विझी उन सां टकर खाइण खां सवाइ ईअं मामिलो हलंदो रहंदो जो तव्हीं दिलि में करप्शन खे ख़राबु बि सम्झो इंतिहा पसंदी खे ख़राबु बि सम्झो ऐं शादीअ में को करप्ट वॾेरो अची वेहे त उनखे उथी हथ बि ॾियो उन सां कुर्सीअ ते वेही फोटू बि कढायो उनखे हार बि पारायो उनखे अजरक बि उॾायो कार्ड ते सरबराह तौरु उन करप्ट वॾेरे जो नालो बि लिखो उन करप्ट वॾेरे जे जुलूस खे ॾिसी ताड़ी बि वॼायो उनखे गाॾी बि ॾियो उनखे वोट बि ॾियो उनजी पोलिंग स्टेशन बि संभालियो उन लाइ देग बिरयानी बि चाढ़ायो उनखे दावतूं बि ॾियो उनजे दावतुनि में वञण खे शान सम्झो जेकॾहिं ईअं कमु हलाइणु चाहियो था ईअं कमु हलंदो मुंहिंजो टीचर हो आख़िर में ग़ुलाम हुसैन मेमण नालो हुउसि उनखां ॾाढो तंग कंदो हुउसि ताकि हिकु दोस्त जो अॻु में हिकु राति में पढ़ी ईंदो सुभाणे छा पढ़ाईंदो केमिस्ट्री पढ़ाईंदो पोइ अची सवाल उहे पुछंदो आहे हीअ छा आहे सल्फ्यूरिक एसिड छा आहे फलाणो छा आहे मूंखे ख़बर पई अॼु हीअ पढ़ाईंदो पोइ हिकिड़े ॾींहुं आयो सुबुह जो पढ़ाई पे NaCl सोडियम क्लोराइड अची पढ़ाई मूं चयो साईं इहो सोडियम क्लोराइड NaCl छो आहे की पोइ छा मुंहिंजो कैल्शियम क्लोराइड छो कोन्हे हाणे जवाबु छा ॾे हूंदो सवाल मुंहिंजो सवाल ई मुंहिंजो ग़लति हो मुंहिंजो कैल्शियम क्लोराइड मूंखे ॾिसी मूंखे चई अदा इहो बसि ईअं ई आहे मुंहिंजो जी सर चई अदा बसि इहो ईअं ई आहे त हाणे जंहिं गस ते तवी आयो कि नफ़रत कभी करप्शन सां इंतिहा पसंदी सां ज़ुल्म खे ख़राबु बि सम्झिबो ऐं वरी जॾहिं ज़ुल्म साम्हूं अची बीहे त हुनखे वोट बि ॾींदव उन सां भाकुर पाईंदव फोटू बि कढाईंदव गॾिया बि वेंदव गाॾीअ में चढ़ा ताड़ियूं बजाईंदव पिया त पोइ अदा
ये कम हले पियो इहो ईअं हलंदो आहे ईंदड़ 200 साल ईअं वेठा आहिनि तंहिंजे करे तव्हांजी मर्ज़ी आहे सिंध खे तब्दील करणु चाहियो था तब्दील कयो तब्दील नथा करणु चाहियो त ख़ुदा करे पंहिंजे ख़र्च ते ख़ुशि हुजो जी असां